हाँ, तो दगे अन्ती होरमा परबतनियारिन एम्है तरती चिन्हके जोहार, ने मइय्याँ और मइय्याँ गही चश्मा सीधा नना चिदम। एम होरमम अक्कुन ठीके ठीके रअदम, बाकी जो रई से अक्कुन इन्ना हकी करम, तो एम्है तरती कुना के निमा गे करम, करम गही ढेर बग्गे बधाई और बेस दौले ले करम गुट्ठी मनावा ले। हाँ बेटा, हाँ, ई तो मोबाइल मुखा बिद्दी। तो इन्ना नम्है बहुत पवित्र सबसे कोहाँ परब नम्है इन्ना करम हकौ। और इन्ना होरमत नाम पैरी ती उबसोत, उसगोत मा कालोत उबसोत। और इन्ना पैरिन ती जो भी करम परबतनियर नन्नर, नया हो, पुरान हो, कोहाँ छोटे होरमर गे, एंग्है तरती कुना गे दव करम। और नाम अक्कुन ती अम्मंडी गुट्ठी जैसे रई कि माखा गुट्ठी जेतना गुट्ठी ओंडकर होले तो अबड़र गे ले ठीक ठाक, और पैरी मंजा केरा होले तो पैरी पहर ती मा ओंडका लग्गी। और हाँ, एंग्है मइय्याँ डंडी पाड़ा लगी, है ने? ई एंग्है छोटे मइय्याँ डंडी पाड़ा लगी, ने बेटा? डंडी पाड़ा बेटा। बले रयो करम डौड़ा नू पेलो कोई। बेटा, पाड़ा, पाड़ा, पाड़ा। हाँ, ताली बजा, ताली बजा, ताली बजा, ताली बजा। ऐसे, ताली। करम डौड़ा नू पेलो कोई बबुनी गे चीखा लागी। बजा, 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 ऐसे बजा, ऐसे बजा, ऐसे बजा। हाँ, बजा। बजा। ये, तू तो बजाई भी नहीं करती है रे। बजा। हाँ, ऐसे बजा, ताली बजा। हाँ। करम डौड़ा नू पेलो कोई बबुनी गे चीखा लागी रे। चल, बजा, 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 बजा। बजा बेटा, बजा। तो अक्कुन मइय्याँ दो डंडी पाड़े होले अस्सी थपड़ी ठुकी। तो इन्ना एम्है तरती कुना के एम्है गोतरा बहुत बढ़िया मौसम नंजकी रई, ठंडा ठंडा मौसम। हाँ, हाँ, मइय्याँ भी पाड़ा लगी, बबुनी गे चीखा लागी बले रयो। जोखा सिमता बस पेलो दिम तंगियो, बबुनी गे चीखा लागी रे, बबुनी गे चीखा लागी। नगडू। तो इन्ना के मौसम बहुत बढ़िया रई, एम्है तरा पूरा चारों तरफ से एरा सकदर, ठंडा ठंडा मौसम, हल्का हल्का बदाली और माखन ती लुहुर लुहुर दौले कुना ताका ताकर आल रकी रई। तो एम्है एड़पा पल्ली पूरा एगरा दरा कंप्लीट मंजा केरकी रई और इजगु पूरा एरा कुन हवा गुट्ठी केतना सुंदर सुंदर ताकर आल रकी रई। तो बहुत बढ़िया लग्गा लगी आनंद अक्कुन सुबह सुबह नू। एम्है इजगु ती पूरा एदन में पूरा चारों तरफ से हरियर हरियर करम परब नम्है हुरमी चीज हरियर नन्ते हुए इन्ना बरचा केरकी रई। और हाँ, मइय्याँ हूँ रई से दौले मिने नितरार आल रकी रई, है ने? तो जितना भी नया नन्ना ईस बरस ती करम परब गही लिए जो उबसा लगनर, होरमा बाबू बगारिन, होरमा भैया बगारिन, और दादा बगारिन, होरमा बहिन बगारिन, परबतनियारिन, रसकारिन, होरमारिन, एंग्है तरती कुना के ढेर सारा बधाई और दौले निम्है करम गुट्ठी मन्ना नेके, और ई पूरा एकदम नियम धरम से होरमार करम नना। और अन्नी ओन्टा विशेष बात और बहुत डंडी गुट्ठी पेल्लर बलनर। अगर पेल्लर बलनर होले अबड़न खेला सता और जोंख़र डंडी पाड़ा। हाँ। ए करम का बिहाने पानी ना बरसे, पानी झकामका पानी। नगडू। धतिंग दिंग, दिदंग दिंग। हाँ, नगडू। हाँ, यहाँ लगाते हैं चश्मा। हे करम का बिहाने पानी ना बरसे, पानी सोने मोहर पानी हो, पानी रूपे मोहर पानी। तो डंडी बड़ी सारा नम्है रई और बहुत बढ़िया लग्गी पाड़कन ती और खेल अस्सा गे बड़ी मजा लग्गी। तो इन्ना ती करम खंडरो एम्है तरा, निम्है तरा एका उल्ला करम नन्दर, बहुत जगन आगे पीछे मनी काली, तो इसके लिए जैसे रई कि होरमर अपना अपना कमेंट बॉक्स नू तेंगके होले एकतरा एकतरा परब गुट्ठी नना लगदर। और नेला हो सकता है अगर एंग्है चैनल नू समय ख़क्खरओ होले एम्है गुस्ता करम जतरा एने, ओ सॉरी, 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 16 तारीख उल्ला करम जतरा लग्गो एम्है तरा। अभी बरके जतरा एरा करम गही शुभ अवसर पर करम विसर्जन गही पैरी जतरा लगबअदम एम। तो बरके जतरा एरा एम्है तरती निमंत्रण होरमारिन। जितना एंग्है सब्सक्राइबर रअदर, एंग्है व्यूअर्स रअदर होरमारिन, है ने? और फिर, हाँ, विशेष बात एन्दरा बआ लगदन ले, नेला। नेला हो सकता है अगर एंगा टाइम ख़क्खरओ होले एम्है गुस्ता जो करम, जो त्योहार रई, एकन एकन मनवानर गुट्ठी, करम गुट्ठी, एकन एकन रआ लगी रई, जैसे रई कि एन लाइव थोड़ा प्रसारण ननोन, तो थोड़ा सा एरना की जरूर प्रयास ननके, लाइव नू एम्है गुस्ता करम की परब की, हाँ मा। तो पूरे भारतवर्ष जैसे रई कि नम्है संस्कृति की बहुत बड़ा पहचान रई। तो इसकी वजह से हुरमी चीज सोशल मीडिया हो, चाहे एकसानुम भी रओ, अदी ही प्रचार प्रसार, अदी ही जो रई से एदना अदिन जरूरी रई। तो नम्है इन्ना के डेट नू पूरा विश्व नू आदिवासीर रअनर, तो अबड़ार बहुत गुसन परब मा नन्नर, बलनर भी, तो अबड़ार भी अख़ोर, अबड़ार भी सिखरोर। इसीलिए सोशल मीडिया नू इन्ना के डेट नू नम्है परब जैसे रई कि बहुत बड़ा महत्व रई, इसलिए एदना की प्रयास नन्नर। तो जरूर एरके होरमर नेला, है ने? तो नेला की डेट टाइम तो एन पोल्लोन चिआ, लेकिन वही 11 बजे की बाद, 11 बजे की बाद एन फिर लाइव नना सकदन। तो चलो ठीक रई, एन शाम के अपडेट एन चिलगोन कि कितना बजे एंग्है नेला चैनल लाइव रओ सो, है ने? तो बाकी होरमर कोड़े कोड़ेम रअदर, पुआ पकवान एन्दरा एन्दरा कमआ लगदर हुरमी, है ने? तेंगके थोड़ा सा, और तइके भी चिके हरो, एम मा कमआ लगदम पुआ पकवान। एमा कोई आटा गुट्ठी मल्ला, तिखिल मुंजरा केरा, एन्दरा कस्तोर, है ने? लेकिन, ओ, एन्दर मंजा, एन्देर मंजा, ई ख़द्द गे। तो ई ख़द्दद किय्या बेचा बेद्दा लगी, और किय्या एम्है तरा बोथोर बोथोर पूरा चैंकी रई एरा, है ने? इजगु ख़ेर चेगना अपना ख़द्दरिन समटार कुक्की रई, इदु पैरी पैरी ओन्दा मुक्खा दर बेचारी, इदु करम संझोत मनवाचा चिच्चा। तो दगे अन्ती तब होरमारिन जोहार एंग्है तरती कुना के एंग्है वीडियो इसानुम लास्ट नन्दम। और होरमर परब कोड़े कोड़े मनवा के लड़ाई झगड़ा अमके नना, नम्है कुँड़ुख़र नू थोड़ा सा झरा अरखी ओनर की लड़ाई गुट्ठी मना हेलरई, त्योहार गुट्ठी नू तो आ सब अमके नना, हाँ मला। होरमर प्रेम से मनवा के, प्रेम के त्योहार है कि, और बढ़िया से मनवा के, है। तो दगे अन्ती, एम भी कादम दूसरा गुसन काम नना के लिए, ओन्टा गुसन मिख़का रअनर, हाजिरी नना गे, तो कादम असानुम, है मला। कोड़े कोड़े जो भी कत्था रई, साफ सुथर रई। तो होरमारिन जमे जमे जोहार।